तपेश्वर भाई से बड़ा बढ़िया तिलक के पद्धति भइल। बाप रे बाप, साचो जमाना बदल गई बा त्रिगुनाथ भाई। अब तपेश्वरो भाई जौन बड़े गणेश पूजाई लेता रहे। अच्छा तो रहता हर गणेश पूजाई हम देता नहीं, लेकिन पहले एगो गाना बा बड़ा बढ़िया शेर कले तपेश्वर भाई कि कद मंसूरी धान सब ना होई। ए तपेश्वर भाई, लेन केतलो फर के लटक जाए तो रामदाना ना होई। अरे लेन केतलो फर के लटक जाए तो रामदाना ना होई। अरे मर्दबा खेसारी केतनो लात पसारी तो कहियो चाना ना होई। नाहर केतनो बढ़िया जैते इनार ना होई। नाहर केतनो बढ़िया जैते इनार ना होई। अरे घर के सजावा तरह सजावा अभी कहियो कुतुब मीनार ना होई। तपेश्वर भाई मुक्तक मत कहिए हमरा से। अरे सब प्रसादी पंजीरी ना हुई। तू प्रसादियों में जानता रहे कौन प्रसाद हुआ? जाना का गाजरा कह जाला। 8 आना में 250 ग्राम। तो सब प्रसादी पंजीरी ना हुई। अरे गावे खातिर कुछ कहे खातिर सबे कहली, सबे विजेंद्र गिरी ना हुई। अब तिलक के पहले एगो गाना ले लो कि एगो डॉक्टर साहब को लेके एगो मरीज पहुंचल बड़ी। मैडम का तकलीफ बा? अरे का कहिए डॉक्टर साहब, बड़ी बड़ा तकलीफ बाटे। शादी भइल बा? ना ये डॉक्टर साहब भइल बाटे पर नाहिए बराबर ना समझी। काहे? ऊ नतिया बाहर रहेला। बस बस हो गई। तहां रिपोर्ट हम बुझ गनी, हम लिखा तनी गते से बोला। कैसे ही कह तरी कि ये डॉक्टर साहब अरे बताई दवाई। ए डॉक्टर बाबू, ए डॉक्टर बाबू अरे बताई दवाई। सैया घरे हइये ना हम कहाँ जाई। सैया घरे हइये ना हम कहाँ जाई। रिपोर्ट लिखाओ घबरा मत। गिरी जी का क्लिनिक में दवा उचित होला। दवाई कराते कराते हम हार के बड़ी रहा क्लिनिक में हमर कुछ ना। चिंता ना, हम बुझ गनी का कहतरू। कहतरी बिरह के तावा पर, बिरह के तावा पर तन छेमकाता है। जुल्मी जवानी के ताव ना रुकाता। बिरह के तावा पर तन छेमकाता है। जुल्मी जवानी के ताव ना रुकाता। बुझ गनी तू का कहतरू। लूटी लगा दे हबुन कर कमाई। कहतरी लूटी लगा दे हबुन कर कमाई। सैया घरे हइये ना हम कहाँ जाई। सैया घरे हइये ना हम कहाँ जाई। आए हैं पुरस्कार बा माननीय मनोज गिरी जी, लोहरी मठिया छपरा जिला। हमारा तरफ से हार्दिक अभिनंदन नमस्कार बा। अरे बिहार भर के लोग के जय जयकार बा। औरी कहतरी देखी गिरी जी का कहतरी। अच्छा ठीक से चिंता ना। अरे गिरी जी का क्लिनिक में दावा बढ़िया होला, बढ़िया होला। मरीज थोड़ा बहुत कमजोर है। सब जना के इंजेक्शन दिया गिरी जी के एगो जड़ी बनल, कैसनो बीमारी दूर हो जाला। हाँ हाँ चिंता ना। कह तरीका के डॉक्टर साहब का पाउडर थोड़ा मेरा जुगाड़ दो। मरीज बहुत बेचैनी में है। किया ला लगाई
करेजा के नीचे सांस लो, चिंता न। ओ आला लगाने से मालूम होता है कि तुम्हारा पति जो है कुलेसरा में फंस गया है। कि आला लगाई करेजा के नीचे, छाती कमरिया के ठीक बीच बीचे, आला लगाई करेजा के नीचे, छाती कमरिया के ठीक बीच बीचे, कहा तारी। अच्छा ये बताओ कि कौन कैप्सूल खले बड़ू? ओ कम पाउडर जुगाड़ दो, जुगाड़ लाओ, हाफ दावा। टबलेट न काम करे सुइया धसाई है, चिल्लाओ मत। टबलेट न काम करे सुइया धसाई, सैया घर हइये ना हम कहाँ जाई। बुझ गई तारा में बीमारी का बा। लास्ट में मेहरारू कहते कि डॉक्टर साहब यदि रहुआ नहीं बुझाता जान ली, हमरा इसे अनुमान बुझाता कि हमरा हइये भइल बा। किशोर हो सिंगार कके बानी इंतजार में, पागल मिजाज बाबलमुआ के प्यार में। कहतरी ए मनोज बाबा रोग कैसे बताई, ए मनोज बाबा रोग कैसे बताई, सैया घरे हइये ना हम कहाँ जाई। सैया घरे हइये ना हम कहाँ जाई। लेकिन आ जाए कहवा तपेश्वर भाई की जहाँ बानी, तिलक चढ़ गई, बाप रे बाप, गणेश पूजाई हो गई, गाय के गोबरे हो गई। आई एक बाद, लेकिन एक पहले तिलकहरू ल जब आके चौकट पर खड़ा हो जाला तो जे पढ़ा लिखल सखी बा हमनी के देहात में, वो एक लाइन का गावली कि तिलकहरू को मेरा नमस्कार है, ए आंगन में तेरा इंतजार है। ये पढ़ा लिखल औरत गावत तारी। तिलकहरू आके आंगन में जब प्रवेश कर जाला, बढ़ जाला लो दूल्हा के आवे में जब देरी होला तो लोग कहले अगुआ के बा, ए लोहरी के मनोज गिरी जी ये बताएं कि लेनी देनी में कौन गड़बड़ी हुआ, कहा कि दुल्हवा में बड़ा देरी होता। वही जी औरत एक लाइन को गीत गावली। तपेश्वर भाई तन ध्यान से सुन का कहली हो कि सब खेलवा कइले बा अगुआवा रे माई, सब खेलवा अरे मोटकी चाला के बटुलारो कलश रे माई, चूल्हिया में जल दिए वो हसुआ धिकाई। हे अगुआ के एने ओने सगरो दागाई। जब आंगन में तिलकरू आ जाला, ए बबुआ जब बर्तन चढ़े लगेला, अनेक प्रकार से लोग बतियाला कि ये तो रहा बाप रे बा, हमरा इतना बबुआ सुंदर कहिया बर्तन ले बसा भागा कावना गांव का हो सर। अनेक प्रकार से औरत समाज कहेला। तिलक चढ़े लागल, मंत्र देखा पंडित जी बोलत रहे, हम शांति न है शांति बाहर। तपेश्वर भाई के बड़ा बढ़िया संस्कृत बाहू व्याकरण से इलाहाबाद के पढ़े लिखल व्यक्ति होंगे, इतना ना डिग्री प्राप्त कर ले कि नौकरी करे के समासे नहीं है। आई बड़ा सुंदर संस्कृत सुननी। इन्हें पंडित जी बोला तनी, जय गणेश मंगल कर्ण विघ्न हरण गणराज, एक दंत करिवर बदन सिद्ध कर मम काज। इन्हें तो करबे करता लो, पंडित जी और कह लो
ओम शांति, कलसा शांति, घगरा शांति, बल्ला शांति, बड्डी शांति, सब स्टील शांति। हा हा कहा पंडित जी स्टील चढ़ेला ना ऊपर अछत मार दिए। एक तो 407 पर घड़ी देखा तरफ फ्रिज पर मार देता लो अछत। अब बताई 407 पर अछत मारा गई तो फ्रिजवा मुकर हो गई बेटा के तो 407 का ना हो गई बेटा के। एने चली तिलक चढ़ गई बा। तिलकरू जब तिलक चढ़ा लेला, जब बाहर चल जाला द्वार पर तो फिर आंगन में आवल भोजन करे तो ओह बेरा के कैसन सीन बा। औरत लोग सबसे पहले बुढ़िया काकी गावेला लोग, जेकरा मुंह में चौकट ना रहेला। बचवा चौकट है, दांत चौकट है। जेकरा मुंह के दांत टूट जाये पूजा क्यों कर नक्शा खत्म बा। जाओ ना पुरानिया काका के मुंह में दांत ना कहे उनका अठजाम गावे के कहियो ना। केन गावेले हरे राम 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 हरे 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 कतना हरे कतना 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 हरे हरे। बुढ़वा लोग गावेला। चले तपेसरे भाई बड़े मान लगे हमार देह छोट बा, कारबार छोट बा, पावर भी छोट बा, तो हमार सब कारबार तनी छोटे बा। हमारा अगर दांत तो टूट जाए तिरगुन भाई है तो गौरव चल जाये। छोटी जो की मुंह बा, छोटी जो की मुंह रही। हम कह दे कि काम भाई का हाल बा। आज जब इनकर दांत टूटी तो बाप रे बा भारत का नक्शा हो जाये। इनकर जहिया दांत टूटी इनका मुंह में डबल मड़ुआ का रोटी समा जाये। ये जानता नहीं ओ बरा का कहिया हमरा से का दे बाबा का हाल बा। कहीं करे में रोला चले लगी रोला। ई देखा सखी लोग कैसे गावता। बुढ़िया का की है गरियावत तारी से गावत तारी। अरे देवाना बैठे ले समाधि जना का समाधि। सखी सब पारे ली गारी जी बाबा। ई काकी लोग आवता तले नौको सखी बाप रे बाप मैक पर छाती पर चढ़ल बा। ऊ कहता लो कि री माझी मा देवा बरी साले हो ए तब आंगना में लागल बाटे काई रे मन धीरे रे धीरे। तले का भाई बर्तन माजे चलाली रे भौजी तपेसर भाई बा। तले का भई तले लातावा गईले बिछालाई रे मन ए संजोग बढ़िया बा तपेसर भाई बो के। धावला धूपला गईले विजेंदर रसिया। तपेसर भाई दू गोला गाँव तारा ना पोजीशन खराब बा। का गले गिरी जी तया बसहोरी के लिहले आई रे मन धीरे धीरे। गिरी जी का कहले आजरा टोवेले। तपेसर भाई बढ़िया से बीएल बाबू से दिखा लो। ए आजरा टोवेले पाजरा टोवेले अब कावाना गोतरिया लागल चोट रे मन धीरे धीरे। एक बाद आओ तपेसर भाई बताओ कि